हाय स्टूडेंट्स। तो आज आम पढ़ा इंग्लिश एनसीईआरटी क्लास 7 चैप्टर नंबर 7 और चैप्टर नेम हूँ चांदनी। तो प्रथम आम इंट्रोडक्शन पढ़ा तापर आम स्टोरी को जीवा। तो इंट्रोडक्शन कौन अच्छी ना चलो देखा ए अब्बू खाँ केप्ट गोट्स एज पेट। तो अब्बू खाँ बोली गोटे लोक था सी कौन करूला ना गोट को पेट हिसाब से रखुला। ही लव्ड हिज गोट्स बट दे लेफ्ट हिम वन बाय वन। से गोट मान बहुत भल पाउला किंतु गोट मैंने जी थे ना गोटे पर गोटे छाड़ी पलाऊले। ही ब्रॉट ए यंग प्रिटी गोट एंड कॉल्ड हर चांदनी। से गोटे कौन कला ना गोटे सुंदर गोटे यंग गोटे आनिला आ ता ना देला से चांदनी बोली। तो अब हम स्टोरी को जीवा। वन्स अपन ए टाइम देयर लिव्ड एन ओल्ड मैन इन आलमोरा। अनेक दिन तलर कथा गोटे जगह हूँ आलमोरा थिला। से आलमोरा रे गोटे बुढ़ा लोक रोला। ही वाज पॉपुलरली नोन एज अब्बू खाँ। से एरिया रे ताको पॉपुलरली से जना थिला कौन कौ नेम रे जना थिला ना अब्बू खाँ नेम रे जना थिला। ही लिव्ड ऑल एलोन एक्सेप्ट फॉर ए फ्यू गोट्स व्हिच ही ऑलवेज केप्ट एज पेट। से कौन करथिला ना से रही थिला एकुटिया ही रही थिला आ ता संगे से बहुत सारा गोट माननकु पाली की रखी थिला। He gave his goats funny names such as कलुआ मुंगिया और गुजरी। से ता गोट माननकु जो रखी थिला ना तर सब भेराइटी मजालिया नेम देइथिला फनी नेम देइथिला। जेमति कि देइथिला कलुआ देइथिला मुंगिया देइथिला आ गुजरी देइथिला। He would take them out for grazing during the day। से कौन करथिला ना दिन समय रे गोट माननकु चरेइबाकु नबाकु जाउथिला and talk to them as one talks to one's own children। अब सेठी से तांको सहित एमिति भाबरे कथा होतला जेमिति तार से तांकर निज छुआ थिला किए ना गोट माने जेमते तार निज छुआ थिला सेमिति से कथा होतला। एट नाइट ही वुड ब्रिंग देम बैक। राति रे से कौन करथुला ना गोट माननकु फेरे के आनुथुला टू हिज लिटिल हट ता कुड़िया को आनुथुला एंड पुट ए स्ट्रिंग राउंड द नेक ऑफ ईच गोट। कौन करथुला ना गोटे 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 दौड़ी तांको बेकरे बांधिकी जेमती रस्सी जेमती गाई गोरु मानक बंधा जाए सेमती दौड़ी रस्सी रे तांको बांधिकी रखुथुला। पोर अब्बू खाँ वाज लिटिल अनलकी इन द मैटर ऑफ हिज गोट। तो गोट माने जो थिले ना अब्बू खाँ ए जो गुण को पसंद करनथले ए जो दौड़ी रे बांधिकी तांको रखिबा ए सब गुण को पसंद करनथले। वेरी ऑफन एट नाइट वन ऑफ द गोट्स वुड pull at the string till it broke loose and then would disappear in the hills beyond। तो कौन होतला ना राति टाइम रे कौन होतला ना तो से जो गोट माने थिले से माने तांको से दौड़ी जो बंधा ही थिला ना से दौड़ी को टाणु थिले आ से दौड़ी जते ढिला हो जाउथुला सेते बेले से जागा छाड़ी के से माने पळौथुले कोडी जाउथुले गोटे पाखरे से गोटे हिल थिला सेठी के पळौथुले से बारे। तो गोट्स इन हिली रीजन हेट बीइंग ट्राइड टू ट्रीज और पुल्स। से जो गोट माने थिले तांको भारी विरक्ति लागुथुला हेट माने घृणा करुथुले से जो दौड़ी सहित बंधा हवा पई कोठे ना गोटे गछरे किबा पोल्स माने गोटे खंबरे बंधा हवा ए सब जिंस को भारी नापसंद करथुले। दे लव देयर फ्रीडम। से माने स्वाधीनता ही खोजुथुले से माने फ्रीडम माने स्वाधीनता से माने स्वाधीनता भल पाउथुले। अब्बू खाँस गोट्स वेयर ऑफ द बेस्ट हिल ब्रीड। से एरिया रे अब्बू खाँ रे जो गोट गुड़ा थिले बहुत उन्नत मानर थिले। दे टू लव्ड देयर फ्रीडम। से माने भी कौन चाहूले तांकर फ्रीडम माने स्वाधीनता चाहूले से गोट माने। सो व्हेन एवर दे गॉट द चांस दे वुड रन अवे टू गेट किल्ड बाय वन ओल्ड हु लिव्ड इन द हिल्स। तेणु से माने जिते बड़े भी चांस पाउथुले ना से गोट से जो दौड़ी को छिंडेकी पळौथुले आउ से माने सेठी जते जाउथुले सेठी गोटे ओल्फ रोउथुला। ओल्फ माने गधिया सियाट रोउथुला से हिल रे आ से जो गधियाटी तांको मारी दउथुला से गोट मानको मारी दउथुला। व्हेन एवर वन ऑफ हिज गोट्स डिसअपियर्ड अब्बू खाँ वाज वेरी सैड। जते बेले भी तार कौन होउथुला ना गोट गुड़िक डिसअपियर हो जाउथुला उभा नहीं जाउथुला पळौथुले जते बेले ता गोट माने सेते बेले अब्बू खाँर भारी मन दुख होउथुला। He did not understand why even the juiciest grass and grains that he gave them and all the love that he showed on them would not stop these
unfortunate goats from running straight into the jaws of death। ତେଣୁ ସେ ମନେ ମନେ ଏହା ଭାବୁଥିଲା କି ସେ ବୁଝିପାରୁନଥିଲା କି କାହିଁକି ସେମାନେ ତାକୁ ଛାଡ଼ିକି ପଳାଉଥିଲେ, ଯେହେତୁ ସେ ଏତେ ସୁନ୍ଦର ଜୁସିଏଷ୍ଟ ଗ୍ରାସ୍ ମାନେ ରସଯୁକ୍ତ ଗ୍ରାସ୍ ତାଙ୍କୁ ଖାଇବାକୁ ଦେଉଥିଲା, ଗ୍ରେନ୍ସ ଦେଉଥିଲା, ଗ୍ରେନ୍ସ ଦ୍ୟାଟ୍ ହି ହାଡ୍ ଗେଭ୍ ଦେମ୍, ଗ୍ରେନ୍ସ ମାନେ ତାକୁ ଏତେ ଶସ୍ୟ ସବୁ ଖାଇବାକୁ ଦେଉଥିଲା। ଆଣ୍ଡ ଅଲ୍ ଦ ଲଭ୍ସ ଦ୍ୟାଟ୍ ହି ଶୋଡ୍ ଅନ୍ ଦେମ୍, ଏତେ ତାଙ୍କୁ ସେ ଭଲ ପାଉଥିଲା। would not stop these unfortunate goats, ସେ ଯେଉଁ ଦୁର୍ଭାଗ୍ୟ, ଅନଫର୍ଚୁନେଟ୍ ମାନେ ଦୁର୍ଭାଗ୍ୟ, ସେ ଯେଉଁ ଦୁର୍ଭାଗ୍ୟ ଗୋଟ୍ ମାନଙ୍କୁ କାହିଁକି ଅଟକଉନଥିଲା? ସେ ତାଙ୍କୁ ଏତେ ଭଲ ସେ ଖାଇବାକୁ ଦେଉଥିଲା, ରସଯୁକ୍ତ ଘାସ ଖାଇବାକୁ ଦେଉଥିଲା, ଗ୍ରେନ୍ ଦେଉଥିଲା, ତାଙ୍କୁ ଏତେ ଭଲ ପାଉଥିଲା, ତଥାପି ସେ ଗୋଟ୍ ମାନେ ତାକୁ କାହିଁକି ଛାଡ଼ିକି ପଳାଉଥିଲା ଏକଥା ଅବୁଖା ବୁଝିପାରୁନଥିଲା। ଫ୍ରମ୍ ରନିଂ ଷ୍ଟ୍ରେଙ୍ଗ୍ ଇଣ୍ଟୁ ଦ ଜଜ୍ ଅଫ୍ ଡେଥ୍, କାହିଁକି ସେମାନେ ସେ ଯେଉଁ ଜଜ୍ ଅଫ୍ ଡେଥ୍ ମାନେ ସେ ମରଣ ମୁହଁକୁ ପଳାଉଥିଲେ ସେ କଥା ଅବୁଖା ଜମାରୁ ବୁଝିପାରୁନଥିଲା। ଆଜ୍ ଦିସ୍ ଗୋଟ୍ସ ମ୍ୟାଡ୍ ହି ୱଣ୍ଡର୍ଡ, ସେ ମନେ ମନେ ଭାବୁଥିଲା ଏ ଗୋଟ୍ ମାନେ କ'ଣ ମ୍ୟାଡ୍ ମାନେ ପାଗଳ ହେଇଯାଇଛନ୍ତି? ହି ୱଣ୍ଡର୍ଡ ମାନେ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ, ତାକୁ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ କରିଦେଉଥିଲା। ଅର୍ ୱାଜ୍ ଇଟ୍ ଦେୟାର ଲଭ୍ ଫର୍ ଫ୍ରିଡମ୍, ଆଉ ସେ ମନେ ମନେ ଭାବୁଥିଲା କି ସେମାନେ କ'ଣ ସ୍ୱାଧୀନତା ପାଇବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି, ଏଥିପାଇଁ ସେମାନେ ପଳାଉଛନ୍ତି କି, ଏମିତି ବି ସେ ଭାବୁଥିଲା। ବଟ୍ ଫ୍ରିଡମ୍ ଇନ୍ ଷ୍ଟ୍ରଗଲ୍, କିନ୍ତୁ ଅବୁଖା କହୁଥିଲା କି ଫ୍ରିଡମ୍ ମାନେ ତାଙ୍କ ପାଇଁ ସେଠି ଷ୍ଟ୍ରଗଲ୍ ଥିଲା, ଯନ୍ତ୍ରଣା ଥିଲା, ହାର୍ଡସିପ୍ ମାନେ କଷ୍ଟଦାୟକ ଥିଲା, ଇଭେନ୍ ଡେଥ୍ ମରଣ ବି ତାଙ୍କ ପାଇଁ ସେଟା ଥିଲା ଫ୍ରିଡମ୍ଟି, ଅବୁଖା କହୁଥିଲା। ଅବୁଖା କୁଡ୍ ନଟ୍ ସଲ୍ଭ ଦ ମିଷ୍ଟ୍ରି, ଅବୁଖା ଏଇ ଯେଉଁ ମିଷ୍ଟ୍ରି ମାନେ ରହସ୍ୟକୁ ତୁଲେଇ ପାରୁନଥିଲା। ତ ନେକ୍ସଟ ଆମେ ପଢିବା ୱାନ୍ ଡେ ହ୍ୱେନ୍ ଅଲ୍ ହିଜ୍ ଗୋଟ୍ସ ହ୍ୟାଡ୍ ଲେଫ୍ଟ ହିମ୍, ତ କ'ଣ ହେଲା ଦିନେ ନା ଅବୁଖାର ସବୁଯାକ ଗୋଟ୍ ତାକୁ ଛାଡ଼ିକି ପଳେଇଲେ। ଅବୁଖା ସେଡ୍ ଟୁ ହିମସେଲ୍ଫ, ସେ ନିଜକୁ ନିଜେ କହିଲା no more goats in my house even ever again, ତେଣୁ ସେ ନିଜେ କହିଲା କି ଆଉ ମୋ ଘରେ ମୁଁ ଆଉ ଗୋଟ୍ ରଖିବି ନାହିଁ। I may yet live for few more years but I will have without goats, ସେ କହିଲା କି ଆପରେ ମୁଁ ଯେତେ ଦିନ ବି ରହିବି ବିନା ଗୋଟ୍ରେ ହିଁ ରହିବି। However the poor old man was terribly lonely, ସେ ଏକୁଟିଆ ଥିଲା, ସେ ଯେଉଁ ବୁଢ଼ା ଲୋକଟି ଅବୁଖା ଆଣ୍ଟି ଏକୁଟିଆ ଥିଲା। he simply could not do without his pets, ତାର ସେ କିଛି ବି କରିପାରୁନଥିଲା କାରଣ ସେ ଆଟାଚ୍ ଥିଲା ସେ ଯେଉଁ ପେଟ୍ ମାନଙ୍କ ସହିତ, ତା ପାଖରେ ସେତେବେଳେ ପେଟ୍ ମାନେ ନଥିଲେ, ତେଣୁ ସେ କିଛି ବି କାମ କରିପାରୁନଥିଲା ବିନା ପେଟ୍ ମାନଙ୍କ ସହାୟତାରେ। ଭେରି ସୁନ୍ ହି ବ୍ରଟ୍ ଏ ୟଙ୍ଗ ଗୋଟ୍, ତେଣୁ ସେ ଜଲ୍ଦି କ'ଣ କଲା ନା ଗୋଟେ ୟଙ୍ଗ ଗୋଟ୍ଟେ ଆଣିଲା। ହି ଥଟ୍ ୟଙ୍ଗ ଗୋଟ୍ ୱିଲ୍ ଷ୍ଟେ ୱିଥ୍ ମି ମଚ୍ ଲଙ୍ଗର, ସେ ଏହା ଭାବିଲା କି ଯେଉଁ ୟଙ୍ଗ ଗୋଟ୍ଟା ତା ସାଙ୍ଗରେ ବହୁତ ଦିନ ଧରି ରହିବ। ହି ୱିଲ୍ ସୁନ୍ ବିଗିନ୍ ଟୁ ଲଭ୍ ମି ଆଜ୍ ୱେଲ୍ ଆଜ୍ ଦ ଫୁଡ୍ ଆଇ ଗେଭ୍ ହର୍ ଏଭ୍ରିଡେ, ସେ ଏହା ଭାବିଲା କି ମୁଁ ତାକୁ ଯେଉଁ ଖାଦ୍ୟ ଦେବି ସେ ଖାଦ୍ୟଟି ଖାଇ ମୋ ସାଙ୍ଗରେ ବହୁତ ଦିନ ଧରିକି ରହିବ। ସି ୱିଲ୍ ନେଭର ୱାଣ୍ଟ ଟୁ ଗୋ ଟୁ ଦ ହିଲ୍, ସେ କେବେ ବି ସେ ଯେଉଁ ହିଲ୍କୁ ଯିବାକୁ ଚାହିଁବନି, ଏକଥା ଅବୁଖା ଭାବୁଥିଲା ତାର ସେଇ ୟଙ୍ଗ ଗୋଟ୍ ପାଇଁ। ଆଣ୍ଡ ହି ଲାଫ୍ଡ ୱିଥ୍ ଜୟ, ସେ ମୋ ସହିତ ଖୁସିରେ ରହିବ ଏକଥା ଭାବି ସେ ଅବୁଖାଟି ଭାରି ଖୁସି ହେଇଗଲା କି ୟଙ୍ଗ ଗୋଟ୍ଟି ମୋ ସାଙ୍ଗରେ ବହୁତ ଦିନ ରହିବ। ଦ ନ୍ୟୁ ଗୋଟ୍ ୱାଜ୍ ଭେରି ପ୍ରିଟି, ତାର ଯେଉଁ ନୂଆ ଗୋଟ୍ଟା ଥିଲା ନା ବହୁତ ସୁନ୍ଦର ଥିଲା, ପ୍ରିଟି ମାନେ ବହୁତ ସୁନ୍ଦର ଥିଲା। ସି ୱାଜ୍ ହ୍ୱାଇଟ୍ ଆଜ୍ ସ୍ନୋ, ସେ ବରଫ ପରିକା ପୁରା ଧଳା ଥିଲା। ଆଣ୍ଡ ହ୍ୟାଡ୍ ଟୁ ଲିଟିଲ୍ ହର୍ନସ୍ ଅନ୍ ହର୍ ଲିଟିଲ୍ ହେଡ୍, ଆଉ ତା ମୁଣ୍ଡରେ ଦିଟା ହର୍ନସ୍ ଥିଲା, ହର୍ନସ୍ ମାନେ ଶୁଣ୍ଢ ଥିଲା। ଆଣ୍ଡ ଏ ପେୟାର ଅଫ୍ ଗ୍ଲେମିଂ ରେଡ୍ ଆଇଜ୍, ତାର ଯେଉଁ ଆଖି ଦିଟା ଥିଲା ନା ସେଟା ବହୁତ ରେଡ୍ ଥିଲା। ସି ହ୍ୟାଡ୍ ଫ୍ରେଣ୍ଡଲି ଟେମ୍ପରେଣ୍ଟ, ସେ କ'ଣ କରୁଥିଲା ନା ଅବୁଖା ସହିତ ଭାରି ଫ୍ରେଣ୍ଡଲି ଥିଲା, ଭାରି ସାଙ୍ଗ ଟାଇପ୍ର ସେ ଥିଲା, ଅବୁଖା ସହିତ ସାଙ୍ଗ ହେଇଯାଇଥିଲା। ଆଣ୍ଡ ଉଡ୍ ଲିସନ୍ ଟୁ ଅବୁଖା's ଟେଲ୍ ୱିଥ୍ ଏ ଲଟ୍ ଅଫ୍ ଇଣ୍ଟରେଷ୍ଟ, ସେ କ'ଣ କରୁଥିଲା ଅବୁଖାର ଯେଉଁ ଟେଲ୍ସ ମାନେ ଗପ, ସେଇଟା ଗପକୁ ବହୁତ ଇଣ୍ଟରେଷ୍ଟ ମାନେ ପୁରା ମନୋଯୋଗ ଦେଇକି ଶୁଣୁଥିଲା। ଆଣ୍ଡ ଆଫେକ୍ସନ୍, ଆଉ ବହୁତ ତା ସହିତ ଆଫେକ୍ସନ୍ ଥିଲା, ତାକୁ ସ୍ନେହ ଭାବ ଧରିକି ଶୁଣୁଥିଲା ଅବୁଖାର ଗପକୁ। ଅବୁଖା କଲ୍ଡ ହର୍ ଚାନ୍ଦିନୀ, ତାକୁ ଅବୁଖା ଚାନ୍ଦିନୀ ବୋଲି ଡାକୁଥିଲା, ବଢ଼ିଆ ନାଁଟେ ଦେଇଥିଲା ଅବୁଖା ତାକୁ। ହ୍ୱିଚ୍ ମିନ୍ସ ମୁନ୍ ଲାଇଟ୍, ଯାହାର ଚାନ୍ଦିନୀର ମାନେ ଥିଲା ମୁନ୍ ଲାଇଟ୍, ମାନେ ମୁନ୍ ମାନେ ଚନ୍ଦ୍ରର କିରଣ ଥିଲା। ହି ଲଭ୍ଡ ଚାନ୍ଦିନୀ ଆଣ୍ଡ ଉଡ୍ ନେରେଟ୍ ଟୁ ହର୍ ଷ୍ଟୋରିଜ୍ ଅଫ୍ ଅଲ୍ ହିଜ୍ ଫ୍ରେଣ୍ଡସ୍ ହୁ ୱେଆର୍ ଡେଡ୍ ଆଣ୍ଡ ଗନ୍, ସେ ଚାନ୍ଦିନୀକୁ ବହୁତ ଭଲ ପାଉଥିଲା। ଆଣ୍ଡ
ताकू कौन करुला ना बहुत सारा गप कहूला। को गप कहूला तार सांग माने किपरि से जो हिल को जाइकी मरी थिले कहार सांग ना ये गोट्र सांग माने किपरि पूर्व जाइकी से हिल रे केमिति मरी थिले से सब घटना ताकू से कहूला। सेभराल इयर पास्ट बहुत दिन धरी पड़ेला। चांदनी वाज स्टिल देयर। चांदनी ता पाखरे रहिला। अब्बू खां बिलीव कला कि दैट चांदनी वुड नेवर लीव टू हिज कंपाउंड फॉर द फ्री एंड फ्रेश एयर ऑफ द हिल्स बियॉन्ड। तो अब्बू खां भाविला कि एठी से एते भलो से रही आउ से मते केबे भी लीव माने छाड़ी के केबे भी से मते छाड़ी के जीवनी काहे कि ना से मु ताको एते भल पाइबा दउछि आउ से ई जो से फ्रेश आउ फ्री एयर को देखि के केबे भी से हिल को जीव नाही। एस ही वाज मिस्टेकन अगेन किंतु से किंतु भूल भाभी थिला कथा। चांदनीर भी इच्छा थिला से जो हिल को जीवारे तो हे से हिल को जीवा को तार बहुत इच्छा